धर्मेंद्र कुमार के तरफ से 21 रुपया कि जेकर पैसा एक पूरे नाम धर्मेंद्र है हमरो धर्मेंद्र दोनों आदमी के जयकारा लागता बाबू आपको एक बंदूक हटा दो मैं डर लगता है। जय मां दुर्गा पूजा समिति ग्राम पंचायत राज सतुआ समस्त ग्रामवासी के तनी हमरा काउंटर पर से हट जाइलो। अखिलेश कुमार सतुआ 21 रुपया माई के दरबार में सही रखी आई। अनुज कुमार के माता जी के तरफ से 11 रुपया। सुमित कुमार के तरफ से माई के दरबार में 11 रुपया। कृष्णा नाम हनुमान मोर और 51 रुपया इस परिवार से सहयोग राशि आई। गुड़िया कुमारी 51 रुपया छोटी सी बच्ची की तरफ से सहयोग राशि आई। महेश महतो 51 रुपया चढ़ा दे। आदर्श कुमार अनय कुमार माई के दरबार में 21 रुपया सहयोग राशि आई। मुन्ना ठेकेदार चांदपुर 101 रुपया लिखे ला तो आप लोग रहो क्या नाम से मंटू राय इमामगंज माई के दरबार में 21 रुपया। माई के दरबार अपना नाती के नाम पर पोता के नाम पर मालिक के नाम पर बेटा के नाम पर बेटी के नाम पर अपन सहयोग देके पुण्य के भागी बनी। जितना माता बहन आइल बा ओकर सौभाग्य बा कि आज के दिन जौन ई नवरात्र हो रहल बा ए वर्ष जौन हो रहल बा एक नवा वर्ष होके जा रहल बा। ई सब रउआ लोग के आशीर्वाद से हो रहल बा। गोलू कुमार छोटा सा बच्चा 11 रुपया माई के दरबार में।